लागे रे, लागे रे। छागे रे, छागे रे, छागे रे। लागे रे। अतिक दिन होगे हे, फोन नी लगा हे। अपन मन से फोन लगाए के मन नी होय का रे मीना, तोर जीजा ला? ओहो, अरे जीजा नी लगा हे त ते लगा ले ना। हाँ। अरे। हेलो। हाँ। का बात हे भाई, पहली बार अपन आप से फोन लगाएस? बिहाव होन दे, रोज के लगाहूँ। अरे वाह, तब तो जिंदगी के मजा डबल हो जाही। ते रोज फोन करबे, मैं रोज बात करहूँ। अइसे मत बोल जी, रोज फोन करहूँ त परेशान हो जाबे, अउ रोज कहिबे, "अरे यार, काम करे ला नइ देती हो, परेशान कर देती हो।" पगला गे हस का? मैं कभी अइसे नइ कर सकूँ। हाँ, अउ बोल घलो देबे त कुछू नइ होय। दिन भर चिंता फिकर लगे रथे, कइसे हस, कहाँ हस, समय पे खाना खाएस कि नइ। बस इही पाय के बार बार फोन लगाहूँ तोला। ओके, अच्छा ये बता, तोर पढ़ाई कइसे चलत हे? हाँ, चलत हे अइसने ठीक ठाक। बिहाव के तैयारी चलते थोड़ा कम हे। अउ काली मासन भाटापारा जात हंव कपड़ा ले बर। अरे वेरी गुड भाई, वेरी गुड। त चल कल आंव का महूँ तोर से मिले बर? मिले बर? बिहाव के पहिली? अरे सॉरी सॉरी, मिले बर नहीं, देखे बर तोला। हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना।